देख तो, एक साल हो गे हमर घर समधी महाराज घर आए, अउ आज आए हो, दिखा कपाट लगे हे। ए बेटी संतोषी, नइ हस का वो? देख तो मोर बाबू कस आवाज ए बेटी। बाहर पर जाके देखा बाबू, ए ले पानी, पाँव परत हँव बाबू। खुशी रहा बेटा। मैं का करी बाबू, मैं का करी डारी। अरे। मैं का करी डारी बाबू, मैं का करी डारी ना। चुप बेटा, चुप, चुप, चुप। संतोषी। काहे बाबू? काबर रोथस बेटा? मैं दुख ला बताहूँ ना बाबू, ते लोटा के पानी ला नी धोबे, तुरंत घर चल देबे। अरे, तैं कइसे गोठियाथस संतोषी? बने गोठियाथँव बाबू। तोला का तकलीफ हे बेटा, ए घर मा? मोर तकलीफ ला नहीं बता सकँव बाबू। नहीं, तोला बताए लगही बेटा। नहीं बता सकँव बाबू। संतोषी, आज बाबू, अइसन नाव मत ले बाबू। अइसन नाव ला नहीं लेवँव। नहीं। अरे पता हे बेटा, तैं का बोलथस? बने बोलत हँव। जब ये धरती में जनम लेके आएस ना बेटी। हाँ बाबू। पंडित महाराज ह तोर नाम ला संतोषी रखिस हे। हाँ। बड़ा सुघर नाम। हाँ बाबू। लेकिन आज मैं उही नाव लेके तोला बुलात हँव, तोला चिल्लात हँव, तैं कहिथस ए नाव ला झन ले बाबू कहिके। बने कहिथँव बाबू। तहीं बता डर बेटा, मोर सास मन दूसरा नाम रखे ना गो। वो जइसे नहीं बतास त बेटी। हाँ। तोर ससुराल के दूसरा नाम? हाँ। का नाम रखे बेटा? वो नाम ला बताहूँ तोर हिरदे ले लिही बाबू। अरे पगली, तैं हिरदे के बात करथस। हाँ बाबू। अरे, वो नाम ला ना बेटा। हाँ। तोर पिता समान तोर ससुर लेवत हे, महतारी समान तोर सास लेवत हे बेटा। हर दुख सुख में साथ निभाने वाला तोर संग के जांवर जोड़ी लेत हे बेटी। त कइसे मैं नहीं लूँगा? आज ले ना, उही नाव ला ले, कइसे बाबू? ले सुन त बाबू, मोर सास ना मोला पूरा बांझ नहीं। तैं अइसे का कहिथस संतोषी? बने कहथँव बाबू। का तोर अइसने नाव रखे बेटा? हाँ बाबू, तरिया लगे ना खेत लगे ना खार लगे बाबू, हर हमेशा वइसने बांझ बांझ कहत रहिथे। नहीं बेटा, मैं तो का, कोई दाई ददा अपन बेटी ला बांझ कहिके नाम से नहीं बुला सके बेटा। कइसे करहूँ बाबू, मोर करम वइसने हे ना, त सबके कहत ले भी हो गे हे बाबू। बेटा, सुनत हस बेटी? हाँ। हमर समधी जी नहीं हे का बेटा? वो ना दुकान गे बाबू, अभी जात हे, मोला किहिस हवे। हाँ? बेटी तैं खाना पका के रख, मैं तुरंत आत हूँ। मैं ना तोला दू चार दिन में लेगहूँ कथँव बेटा। अइसे बाबू? हाँ। तैं मोला लेगहूँ केहेस ना बाबू, त मोर चोला हे ना बहुत आनंद लगिस बाबू। ठीक हे बेटा, मैं ना संग में लेगहूँ, ठीक? हाँ बाबू। चल घर डहर जाओ। अरे, जोहार ले समधी महाराज। अरे, जोहार ले भाई। कतेक बेर के पहुँचे हो? तोरे इंतजार करत हँव। मैं अपन बेटी ले ना दू चार दिन बाद लेगहूँ कहिके आए हँव जी। अच्छा संतोषी बहू। बड़ा आशा, बड़ा विश्वास, बड़ा उम्मीद लेके आए हँव। ठीक बोलत हव समधी महाराज, एक ठो बात हे। काय बात हे? अभी हरुना धान ह लुवई चलत हवे। हाँ, वो तो है। है ना? अउ ज्यादा नहीं, अरे दुए तीन दिन के काम बचे हवे हरुना धान के लुवई ह। अच्छा, अच्छा। दू तीन दिन में हमर धान ह सकला जही। अच्छा जी। ओखर बाद में चौथइया दिन में तोर बेटी भर ह, का जही समधी महाराज, तोर बेटी के संग में तोर दमांद ल भेजहूँ समधी महाराज। अभी नहीं भेजत हे, नाराज मत होबे, एखर ले मैं हाथ जोड़त हँव भाई। अरे नहीं भाई, हाथ मत जोड़, काबर हमू किसान आदमी समझथन। अउ वइसे भी तैं कहथस दू चार दिन के बाद तोर बेटी भर ह का जाही। सही बात हे। बढ़िया बात हे, मोर दमांद ह संग म जाही त 8 दिन के रहइया 15 दिन 15 दिन रही, तोरो घर के खेती बाड़ी के काम ला वही बात हे। सुनता में बड़े बड़े काम हे, है ना? ठीक हे समधी, पास में दुकान हे, शक्कर चाय पत्ती लेके लाथँव, तहाँ दूनों समधी बइठ के पीबो। ले का होही? हाँ। बाबू, सामान मन ला पैक कर रहे हँव, चल जाबो। हाँ बेटा। हाँ, सामान मन ला पैक कर रहे हँव, जाबो। नहीं। काबर? मैं अभी तोला नहीं ले जा सकँव बेटा। कब लेगबे बाबू? नहीं, तो तैं ना दमांद के साथ आबे। अइसे? हाँ, मैं तोर ससुर ला केहे हँव कि समधी जी, मैं अपन बेटी ला दू चार दिन बर संग में आए हँव लेगे बर कहिके। हाँ। अभी नहीं जाए समधी जी, अभी धान पान खेती बाड़ी काम चलत हे। दू चार दिन के बाद तोर बेटी भर ला भी का लेगबे, तोर दमांद हे ना, खुद तक तोर घर तक छोड़े जाही बेटा। हाँ बाबू। एखर सेती अभी नहीं ले जा सकँव बेटा। का होही त बाबू? सुनत हस बेटा? हाँ। तैं घर में ना दुख पा चाहे सुख पा बेटी। हाँ बाबू। दुख के भले पहाड़ फूट जाए, लेकिन भले तोर परान छूट जाए, ए घर म, तोर ससुरार म, लेकिन बाप के दुआरे म ना बेटा, भाग के पाँव मत रखबे बेटी। अइसे बाबू? हाँ। तैं कहि देस ना बाबू, तोर वचन ला निभाए बर तैयार हँव बाबू। बेटा, कोई बात नहीं संतोषी। हाँ। ले मैं जावत हँव बेटा घर। पाँव परत हँव बाबू। खुशी रहा बेटा। ए दीदी। काय? हमर घर कोन आइस? बाबूजी आय रिहिस हे। बाबूजी आय ते मोला नहीं दिखाते। हम तोला काबर देखातेन बहिनी, हमर सास तोला का किहिस हे, महकथे बस्साथे ओकर तीर म मत जाबे किहिस हे। देख दीदी, ओखर बात न मानते ना तो तीर म नहीं आ रहे। वो तो सही बात हे। तो बाबूजी काबर आय रिहिस? हमला लेगे बर आय रिहिस हे। तो लेगे बर आय तो चल नहीं देते। हम तो जाए बर तैयार रहेन बहिनी, हमर ससुर का कहि दिस, तोर बेटी भर ला लेके का करबे समधी, चार दिन के बाद म मोर बेटा जाही कहिके त रुक गे हंव। ले नी गे त का होगे दीदी, हमन ना तो असन दूनों झन ना ए घर ला सुनता चलाबो। वो तो सही बात हे, मैं पानी जात ही मेरे रा। ए दीदी, ए घर म कमाए बर मैं गेंव ना, पानी बर मैं जात। मत जा बहिनी, अतका सुघर तोर चेहरा दिखत हे ना, घाम म पूरा काला भी हो जाही। ते चेहरा के बात करथस दीदी, ए चेहरा ना सिर्फ दुनिया वाले मन ला देखाए भर के। अइसे? अब अतका सुघर मार कपड़ा पहिरे हस बहिनी, त पानी लाबे त पूरा गंदा भी हो जाही। ए कपड़ा आज गंदा होही दीदी, मैं कल जरूर धो लेहूं। ले त जा, जल्दी कन आबे अउ। हाँ। साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। ए दीदी, पानी ला। ला डरेस ना, ती मेर बइठ बहिनी, मैं तोर बर ना बढ़िया सन खाना पका के रखत हंव। हाँ। देख ले, एक तो ए घर म ना एक झन दीदी हवय, एक झन मैं, त ए घर ना कतना सुनता चलत हवय। फेर चल, जेन मोर पति, जेन मोला ए घर म लाए हवय ना, ओखर से आज एक परीक्षा लेके देखंव कि ना दीदी सन जादा मया करथे कि मोर सन। अब अइसे परीक्षा लेके देखंव कि ना मोर मंगलसूत्र ते ना चोरी हो गिस कि, अइसे म ना मोला आसानी पता चल जाही कि दीदी बर जादा मया करथे कि मोर बर। मैं का करी डारेंव दाई गा, मैं का करी डारेंव, मैं का करी डारेंव दाई गा, मैं का करी डारेंव, मैं का करी डारेंव दाई गा, मैं का करी काकर घर बिदा होथे? हैं? काकर पारा बिदा होथे? हमला कइसे बिदा के नेवता नी देव? टूरी कतका कलहर कलहर के रोवत, मैं ससुरार जात कहिके। काकर घर हे? हैं? मोरे बहू रोथे? ओला का बीमारी आगे तब? हैं? ओला का दुख पर गे? सारी चीज के पूर्ति मैं करत हंव। ओ काबर रोथे? पूछों मैं। खुशबू? क्या है? काबर रोथस वो? मेरी मंगलसूत्र। मंगलसूत्र? मेरी मंगलसूत्र चोरी हो गई है। ले, मंगलसूत्र चोरी होय तेखर बर कलहर कलहर के रोत दोकही बरोबर। के रुपया के रिहिस? 5000 की थी। 5 रुपया वो? नहीं। त? 5000 की थी। मर नी गे वो? 5000 के मंगलसूत्र बर अतका कलहर कलहर के रोवत हे। डोकरी 5000 पइसा ल धरथे अउ छुईखदान के होटल म एक प्लेट नाश्ता करके खसक देथे। तेकर बर ए कलहर कलहर के रोवत हे। चल उठ। जादा के रोए ले बेटी, शरीर धुनाथे, अउ ते मोर रहत ले चिंता झन कर बेटी। आज जेन तोर मंगलसूत्र ल धरे होही वो, ओखर आज सत्यानाश करहूं। चल जा भीतरी में। कोने चोरइस होही घलो? कोन चोरइस होही कथों? आय? आज ले गंगा के घर म, गंगा के राज म ना, जब के सियानी करत तब के एक ठन सूजी के नोक चोरी नी होय मोर घर ले। परोसिन कहूं भूल चूक म साग लेग जही ना, कटोरी तुरंत लाथे। काबर लाथे? ए मुंह के देखे। हैं? बने बने मोर देखे हारे हे, त वो का चीज हे? त वो हमर गांव भागो नाम के डोकरी रहे वो, ओ दीदी ल पूछ ले, बइठे हे दूनों बहिनी ओ दे। ओ डोकरी मोर देखे थर थर कांपे हो। हैं? उठा पटक देथों मैं, मोर सन लागथे तेला। कोई नी धरे बहिनी, धरही त घरेच के मन धरही, दूसर नी धरे। घरे के मन ला पूछों मैं। ए रमेश! काय दाई, काय हो? दे रे। काला दूं? मंगलसूत्र दे ना चोट्टा। न दाई, काखर मंगलसूत्र के बात करथो? बहू के रे। कते बहू? खुशबू के रे। न दाई, त ओखर मंगलसूत्र मैं काबर धरहूं अउ काबर चोराहूं? नहीं धरेस रे। देख दाई, 1000-500 मोला जरूरत पड़थे ते दाई, जइसे काम में लगाहूं त तोला मांगथों दाई। त वो ओतका जड़ चीज ला चोरी नहीं करों दाई। नहीं चोराय होही घलो वो। मोर लइका ना, ए टूरा रोगहा मन कस मंदहा दरुहा नहीं हे। हाँ, ए भड्डू मन कस के मंद पी के भुकड़ाथे। वइसन मोर लइका नहीं हे मंदहा दरुहा। नहीं चोराय घलो। गुटखा माखुर बर पइसा खंगथे ना, 10-20 रुपया मोला मांगथे, दे दाई। त काला चोराही हो? नहीं धरेस ना बेटा? नहीं धरे दाई। चल साइड हो रे। मैं बिल्कुल साइड हूँ। त कोने च आगे घलो वो? कोन आगे मोर घर में चोरी करे बर? आय? कोन आइस कथों? मोर घर म चोरी करे बर सुपास करेजा चाही। नानमुन करेजा के मन नइ चोराय। अउ मैं जान डरेंव चोर ला कोन चोराथे। मैं पक्का जान डरेंव। ए रे मैं! काय दाई वो? मैं चोर ला पकड़ डरेंव बेटा रे। ई चोराय हे का हो? ओ काला चोराही हरे। ओ काला चोराही दाई, तोर आगू में तो ओखर पत्ता नइ हले। तोर सामने में दाई, ओ तो कहाँ आ जाही घर में हो? हाँ, बिकट बेर के ना। बहुत डोकरी डोकरी के एक लाइन मारत हे। हाँ। ए लाइन में कहूँ चटकबे तोर प्राण छूट जाही। कोन हा दूनों पार ले धरबे तब हो, कोनो डाहर धरबे तब हो मरबे। रमेश। हाँ दाई। अउ कोन चोराही रे? ओ चोराहे चोट्टा। कोन हे दाई? स्टेपनी। स्टेपनी? तोर ददा धरे रे। तोर ददा चोराहे चोट्टा। अच्छा नाम रखे दाई, स्टेपनी। उही धरे। ख्याल आगे दाई। कइसे रे? हमर ससुर आय रिहिसे। हाँ। मोर रहत ले फिकर मत कर समधी महाराज, जेन खाबे जेन पीबे मैं हूँ। अइसे बात चले दाई। सही रे। हाँ दाई। तभे कथों बेटा। हाँ। आजकल मोला कइसे पइसा नइ मांगे हो कहिके। काला मांगही वो? काला मांगही रे? धरे बेटा पइसा, बेचे मंगलसूत्र धरे मोंदरा भर पइसा। पइसा। मारत उदाली छुईखदान के दारू भट्टी में। हाँ। आवत होही घलो हा। ओ सुबह के हे दाई, नइ हे घर में आज। हाँ, काला रही हो रे, आज बिहनिया के निकले घर ले रे। हाँ। मोर जी भरभराथे बेटा। आज सियान आदमी होके ओइसन काम करथे रे। करत हे दाई। छेरी पठरू ल ढिलतिस, छेरी ल चरातिस, त एकाक कन कहीं फायदा होतिस रे। फायदा होतिस। मंद पियत मंदहा, ते चल घर में। हाँ, मैं घर में हूँ। मैं बला कना तोला। बिल्कुल खोज के ला। मैं बला कना। खोज के ला वो। ए चोट्टा नइ हस का वो? का होगे फुटहा टेबरा? काबर चिल्लात हस? दे वो। काला दिही वो? मंगलसूत्र ल दे चोट्टा। एती आ। काए? कते मंगलसूत्र के बात करथस वो? संतोषी बहू के मंगलसूत्र ह अलमारी म माड़े हवे। हाँ, हम तोर बहू के बात नइ करन। तो काखर बहू के बात करथस? अपन बहू, हम छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर ले नवा बहू लान खुशबू। अच्छा। तेखर मंगलसूत्र धरे चोट्टा। तैं नवा बहू लाय हस? मैं लाय नवा बहू। देख ले संगवारी हो, ए डोकरी ह कब कब चोरा के बहू लाय हे। मैं वो बहू के ओखर चेहरा नइ देखे हंव, ओखर मंगलसूत्र चोराय का चोट्टी। कहाँ रहे हो रे चोट्टी खानदान के हो? तोर दाई चोट्टी, तोर ददा चोर, तेखर सन में 10 गुना चोट्टी तैं हस रे। अभी तो मंगलसूत्र चोरी होय हे, कोनो दिन कोहड़ा बरोबर पक्क ले चोरी होबे तैं। त तैं नइ धरे हस? नइ धरे हंव। नइ धरे होही घलो वो। ए काला धरही ए जुंग जुंग हा वो। मोर रहत ले एक ठन सिक्का नइ चोरा सके। मोर घर में चोरी करे बर सुपास करेजा चाही। ए चांटी करेजा चोरा डरही वो। जेन कथों तेन होथे बहिनी। हाँ, एक घाव कहूँ दबा दूँ मेर, बइठ कहूँ ना बइठही, उठ कहूँ ना उठही। तुमला ज्यादा विश्वास नइ हे, हमर डेढ़ सास बइठे, पूछ ले जा। जइसे कथों तइसे करथे। तोर जात्री मत आर हमें बता दे हवय। तैं नइ धरे हस ना वो? नइ धरे हंव। चल साइड हो। साइड हो। तोर कोई काम नइ हे। साले दुनिया भर के नाव लेथस इहाँ। छेरी ल ढील, सुतिया पार डोंगरी में लेग के चराबे जा। त कोने धरे होही घलो? कोन धर लिस? कोन आगे चोरी करे बर मोर घर मा? घरेच के मन चोराही, दूसर नइ चोराय। मैं जान डरेंव चोर ला, पकड़ डरेंव। ए रमेश! काय दाई वो? मैं चोर ला जान डरेंव बेटा। मैं तोर देखे हकिया गेंव दाई। कइसे रे? चोर ला पकड़ डरेंव बेटा, पकड़ डरेंव बेटा, चोर के पता अभी नइ चलत हे वो। चल गे रे, चोर के पता चल गे। कहाँ हे दाई चोर ह वो? अउ कोन चोराही रे? कोन हे वो? ओ टूरी चोराय घर घुसरी। कोन हे वो? संतोषी धरे रे। कइसे बताथस दाई? ओ बिचारी ला आज आय हमर घर 10 साल होगे दाई से, अलमारी में 10 रुपया मढ़ाय रथों ना, बिना पूछे नइ धरे त ओतका चीज ला नइ चोराय वो। भले ओतका दिन ले नइ धरिस बेटा। हाँ। फेर आज ओला हिजगा होगे, हिजगहीन ला। अइसे दाई? हाँ, सउत हिजगा म चोराय ते जाके पूछ। हाँ, ले पूछत हों दाई। ए संतोषी। हाँ, काय? तैं हा खुशबू के मंगलसूत्र ला काबर धर ले हवस? नजर म नइ देखे नहीं, तुमन कइसे गोठियाथव? ए दाई! दिस बेटा, दे रे। हाँ, ले धर। दे, दे, दे रे। ओ बिचारी हा नजर में देखे नइ हों कहाथे, अब देखेच नइ हे त ओ चोरी कइसे करही? मैं अइसे कथों बेटा। का कथस दाई? चोर कभू मैं चोरी करेंव कहिके बताही रे? ओ त नइ बताय दाई। ओ टूरी चोराय रे। मैं देखेंव बेटा, मोर आँखी म देखेंव रे। मैं सियान आदमी झूठ बोलबो रे? आज तक होगे बेटा, तोर दाई सच नइ बोले, तेन झूठ घलो नइ बोले। ओ त नइ बोलत दाई। चोराय हे ओ दोकिया, तैं जब तक के ना अंगरी ले से टेड़गा नइ करबे, तब तक के घीव नइ निकले। सोझ अंगरी म कभू नहीं निकले बेटा। तैं दही ल मथेस गिंधोल गिंधोल के तहन मही बनिस। ओ त बनथे दाई। मही बनिस तहन निकाले लेवना छान छान के। त सोझ में लेवना नहीं निकले, टेड़गा म निकलथे दाई। धरे चोट्टी हा। हाँ दाई। मार मार के पूछ रे, भले प्राण रह जाए बेटा। बिल्कुल दाई। पानी छींच छींच के मारबे रे। ते कहा सकता हव दाई। हमर का जाही रे? जाही ओकर ददा के, बने मारबे ओला। संतोषी। हाँ, काय? तोला आखिरी बार मांगत हों, धरे होबे त दे दे। ते एक बार के किथस स्वामी, 50 घा मांग ले, मैं कहाँ के ला दूहूँ? मैं धरेच नहीं हों त ककरो घर ले चोरी करके ला दूहूँ का? देख संतोषी, तिही कहेस, जा ला ले स्वामी, आज ओकर पीछू तरहूँ अइसे कहेस, आज लाएंव त मैं का गलती करेंव? आज ओकर मंगलसूत्र ल धर के ते ह नहीं धरे स्वामी कहा। अच्छा केहेंव स्वामी ला ले कहिके, लाए बर कहे रहेंव, नहीं कहे रहेंव, मोला मंगलसूत्र के इल्जाम लगाही कहिके। ये त नहीं कहेंव संतोषी, ओकर मंगलसूत्र ल चोराबे कहिके। हत्यारिन चंडालिन, तोला अच्छा जानत रहेंव, आज तोला चुरुवा भर पानी में डूब के मर जाना चाहिए संतोषी। बाकी मोर सामने सकल दिखाना बेकार हे। मैं भी जानत रहेंव स्वामी, आज तोला एक हफ्ता बाई आने नहीं होय। ते अइसे कहथस कि मतलब संतोषी मोर घर से निकल जा कहिके। वही कहि देते, मैं दूसरा बाई आनत हों संतोषी, ते मोर घर में रह मत कहिके। काबर दुनिया भर के इल्जाम लगात हस? देख संतोषी, निकाले बर रहितिस, त 8-10 साल मोर घर नहीं रहिते। हाँ, भले नहीं रहिस हे, लेकिन बाई नहीं आ रहे, तेखर सेती नहीं निकालत रहिस। तोर काम ला कोन करतिस, निकाल देते त। वो बात नहीं संतोषी, आज अइसे गलती करे हस, मोर में रखे के जगह नहीं हे। अतका जर तोर घर में मोला रखे के जगह नहीं हे, नानपन के कहा के तोर घर कमाए रहे तेन कहाँ चल दिस? ओ कमाए रहे ओला भुला जा, जइसे आए बाई तइसे चले जा। मोला ते निकलही के कहात हबे, मोर बाप ए घर ले वचन दे के गे हे, आज बने बने में तोर बर दरवाजा खुला हे बेटी, अउ गिना में तोर बर दरवाजा बंद हे। बढ़िया कहे, कोनो भी सियान कथे, मोर बेटी घर बने, ओ नहीं सोचे कि मोर बेटी घर अउ वहाँ उजड़े। ये इतनी खुश हुई तोर बाप हा, जा बेटी, मंगलसूत्र चोरी करके मोर घर आबे कहिके। मैं चोराए नहीं हों स्वामी। संतोषी, जइसे मोर घर आए हस, तइसे मोर घर ले चले जाते ह। अइसे? मोला निकलही कहात हबे ते कुटी कुटी खान के गरिया दे, लेकिन नहीं निकलंव, बाप के बेटी हों। कोई जरूरत नहीं हे। हाँ, नहीं निकलंव। कोई जरूरत नहीं हे, चले जा। राखी लीन बइहा मोला, राखी लीन हो, राखी लीन स्वामी मोला, राखी लीन हो, राखी लीन बइहा मोला, राखी लीन हो, राखी लीन स्वामी मोला, राखी लीन हो। ननपन के मैं संगवारी, नहीं छोड़ा तोरे दुआरी। ननपन के मैं संगवारी, नहीं छोड़ा तोरे दुआरी। राखी लीन राजा मोला, राखी लीन। कोई जरूरत नहीं हे मोर। राखी लीन बइहा मोला, राखी लीन हो। राख ले स्वामी। कोई जरूरत नहीं हे। मैं ओतका बर तोर दस के बिनती करत हूँ स्वामी। तोर बिगर एक पल नहीं जी सकों राजा। कोई दुनिया में चले जा। अइसे गारी मत दे स्वामी, मैं तोर घर बचपन के आए हँव, ते का गारी देथस जी? अइसे का बोलत हस जी? दाई ददा के मया ल छोड़ाई, साथी भंवरी संगी भंवरी पराई। ओ दिल भुला गे। आज ओ चीज ला भुला गेस। भुला गे। जब तैं मोर घर बरात लेके गेस स्वामी, अग्नि देव के सामने में सात फेरा भांवर ले रहेस, ओ चीज ला भुला गे। ओ चीज ला भुला गे। जब मोर बाप ह तोला कन्यादान करे रिहिस स्वामी, आज ओ दिन ला भुला गे। उहू दिन ला भुला गे। दाई ददा के मया ला छोड़ाई, साथी भंवरी संगी भंवरी पराई, मोला लाठी में झन मार, मोर आँखी होगे अंधियार, मोला लाठी में झन मार, मोर आँखी होगे अंधियार। राखी लीन स्वामी मोला, राखी लीन हो, राखी लीन बइहा मोला, राखी लीन हो, राखी लीन स्वामी मोला। पाँव परत हँव। रखतेंव संतोषी, रखे के लइक काम करते त रखतेंव। आज अइसे गलती करे हस कि मोर में रखे के जगह नइ हे, नइ हे। देख तो भगवान, अइसे लड़की के जनम तो धरती म देबेच करेस भगवान, लेकिन एकर कोख म एक झन बच्चा के भी जनम नइ देतिस। अइसे का दिन ह देखे ला मिलत हे भगवान, अइसे का मोर फुटहा नसीब हे भगवान, ते में अइसे मोला ते दुख देत हस। हे विधाता, आज मोर अइसे का नसीब, अइसे का मोर फुटहा करम, ते मैं एक बच्चा के मुंह भी नइ देख सकत हँव। काबर तैं बिधि रामा तिरिया के जनम। काबर तैं बिधि रामा तिरिया के जनम। रामा तिरिया के जनम। काबर तैं दे रामा तिरिया के जनम। तोरे खातिर भोगत रहिथँव, तोरे खातिर भोगत रहिथँव, तिरिया के जनम। हे भगवान, अइसे फूटा नसीब ले का दुख देथस भगवान, अइसे का दूसर के हंसत ले कर देस भगवान, अइसे का दुख दे देस भगवान। अब तो मोला तो खाले पहले तो मर जाते ना, ठीक हे भगवान। संतोषी। हाँ बाबू। काबर रोवत हस बेटा? तोर बेटा मोला मार दिस हे बाबू। रमेश, संतोषी। हाँ बाबू। देख ले संगवारी हो, आज मोर घर में मोर बहू ले आए 15 साल होगे। 15 साल में आज दुख ही दुख ला पाथे, दुख के सिवाय सुख ला जानबे नइ करे। हाँ बाबू, वो तो सही बातें कहत हस तें ह बाबू, लेकिन दुख के सिवाय सुख नइ होय बाबू। आज काकरो घर ले ना बाबू, रब ले होय कभी नइ होय बाबू, दूसर दूसरे रहिथे बाबू। कुछ पाए बर ना कुछ खोए ला लगथे बाबू। वाह संतोषी, अरे बहू तो तोर जइसे होना चाहिए बेटा, बड़ प्यार से बोल दे बाबूजी, आज बिना दुख के सुख नइ मिलय अइसे कहिके। लेकिन आज मैं देखथँव संतोषी, जबकि मोर घर में आए हस, तब ले तैं दुख पात हस, खाए पिए के दुख पात हस, 10 जगह के ठोसरा ला सुनत हवस। बाबू, 10 जगह के बात कर देस बाबू, मोला भगवान वइसने कहि दे बाबू के मतलब तैं 10 जगह के ठोकरा खात खात जाबे बेटी कहिके। वो तो लिख के भेज दे बाबू, लेकिन का होही हंसत हे तब बाबू। वो तो सही बात हे बेटा। हाँ बाबू। आज तोर करम में लिखाय तेला तैं नइ भोगबे त कोन ह भोगही संतोषी? बस बाबू, मैं नइ भोगहूँ ते कहिया का भोगही बाबू, वो तो कहि के रेंग देथे। वो तो नइ भोगय बेटा। हाँ बाबू। अरे महूँ तोला सहारा देथों सिर्फ एक मया बस हे। अब भोगना तोला हे बेटा। बाबू। जतका दुख तकलीफ तोर ऊपर आय, विपत्ति आय, वो विपत्ति ला तैं नइ भोगबे तब मैं कहाँ ले भोगहूँ? कोन भोगही बाबू? मोर भोगइया अइसे पैदा नइ ले हे बाबू। नइ हे बेटा। अब वइसे भी ये बाबू मोर कस दुख ना कोई संसार के बेटी माई ला घला झन परे। मिलय मत बेटा, मिलय मत। करे बइरी दुश्मन ला कोनो ला झन मिलय अइसन दुख। हाँ बाबू। सुनत हस बेटा? काय? आज अतका दुख ला रहे के बावजूद में आज मोर घर ला महल बरोबर बनाय हवस, खेत बारी ला आज डिलवा के ला गड्ढा बना देस। लेकिन ये कोई काम के नइ हे ना बाबू। नइ हे बेटा। नइ हे बाबू। ये कोई काम के नइ हे। बस बाबू, दुनिया में बाबू स्वारथ के साथी दुनिया हे बाबू। हाँ बेटा। हाथ ले मोर मोर बाबू, अचोत ले बिरान। बिरान। आज तोर घर तो कमा रहे हो बाबू, देख ले तोर घर बेटा का कर दिस बाबू। वो तो आँखी में दिखत हे बेटा। आज अतका अपन दुख ल भोगे के बाद आज घर ल संभाले हवस। मोर रमेश के बेटा हे, बेटा के आँखी चेथी डहर के हवय, डोकरी के आँखी चेथी डहर के हवय। आज अतका अपन इंसान ल समझ नइ पात हे संतोषी। कोन समझही बाबू? बेटा। आज के दुनिया में समझइया कोई नइ हे बाबू। जय हे बेटा। हाँ। एकर सेती मैं एक ठो बात सोचे हवं। का बात हे बाबू? अरे तैं अपन बाबू घर जाबे। हाँ। तोर बाबू घर जाबे बेटा, जादा नहीं 2 दिन रहिबे, 2 दिन में सुख के पसिया ल पी लेबे संतोषी। अइसे बाबू? हाँ। मैं एके झन तो नइ जांव बाबू? तैं एके झन नइ जास बेटा। हाँ। मैं तोला छोड़े ला जाहूँ बेटा। अइसे? तैं जाबे त चल दूँ बाबू, ले चल जाबो। ले चल जाबो। गुनगुनी सुरी बजाऊं मैं तोर कोने ही बंसुरिया। शुभ बेटा। धुनी सुर बजाऊं मैं तो धुनी ही बंसुरिया। सुनी ले ता लाए जाते मोरे गाँव तरिया। कोने सुर बजाऊं मैं तो धुनी ही बंसुरिया। कोने सुर बजाऊं मैं तो धुनी ही बंसुरिया। बाबू, कइसे रुक गेस बाबू? सुनत हस बेटा? हाँ। जइसे गांव ले नहाकबे। हाँ बाबू। अउ ये गांव ले नहाकबे, ओखर बाद मेड़ो हवे बेटा। हाँ। ए मेड़ो ले नहाकबे। हाँ। ओ पार तोर बाबू मन के गांव हवे संतोषी। अइसे बाबू? हाँ बेटा। हाँ। इही में ले तैं रेंगत जा बेटा। मोला केहेस बाबू? हाँ बेटा। आज अइसने कहे रहितेस बाबू, मैं घर ले तोर संग नइ आय। नहीं संतोषी, समधी महाराज ह मोर घर में आय रहिसे। हाँ बाबू। समधी महाराज ला मैं वचन दे हवं। का दे हस बाबू? समधी महाराज, दू दिन के बाद तीसरइया दिन में तोर बेटी भर ह आ जाही। हाँ बाबू। तोर बेटी के संग में मोर बेटा अउ तोर दमाद ला भेजत हवं, अइसे कहिके वचन दे हवं। आज मैं समधी करन जाहूं। हाँ बाबू। सकल देखाय काबिल नइ हवं बेटा। नहीं बाबू, अइसे मत बोल बाबू। नहीं जा सकंव। नहीं बाबू, मत बोल बाबू। नहीं बेटा, मैं नइ जा सकंव संतोषी। आज अपन देवता बरोबर समधी महाराज करा सकल कइसे ढंग के देखाहूं बेटा? मैं ओकर सामने में सकल देखाय काबिल नइ हंव बेटा। वइसे मत बोल बाबू। हाँ बेटा। आज एकर दुख दर्द ला कोई नइ समझे बाबू। कुछ भी समझ ले बेटा। लेकिन आज मैं तोला इही में ले छोड़ के जात हंव। नहीं बाबू। आज मोला तैं भले पराया समझ लेबे संतोषी। नहीं बाबू। आज लेकिन इही में छोड़ के जात हंव बेटा। जा बेटा। तैं इही में ले चले जा बेटा। नाटक ला बंद कर दो। जा संतोषी, तैं इही में ले। कोनो नइ समझिस मोरो दिल के दर्द ला। जा बेटा। कइसे मैं काला तोर बाप घर में दू दिन के सुख के बच्चे लगी रे बेटा। कोनो नइ समझिस मोरो दिल के दर्द ला, कइसे मैं काला नहीं संतोषी। समझावंव सजन मोरे। जा बेटा। मन के मेरौना मोरे। अरे, अरे, अमर घान। जा बेटा। नहीं बाबू, अइसे मत बोल बाबू। नहीं बोले जा संतोषी। अरे, अरे, अमर घान। जा बेटा। अत्ता जा बेटी। इही में ले चले जा बेटा। देख तो भगवान, आज ओ घर में मैं तो बाप ले जादा मोर ससुर ला मानत रहेंव। देख ले, आज मोला ठग के अमरा के चल दिस। अब मैं अपन बाप के आगू में देखाहूं सकल ला, त देखाहूं कइसे? सही में मर जाना ठीक हे, लेकिन ना सकल देखाना बेकार हे। चल बाबू करा जावंव, बाबू करा मैं। हे भगवान, मोर बाप ला चिल्लांव त चिल्लांव कइसे? ए बाबू, नइ सुनस का गो? ई चोला माटी के हीरा, चोला माटी के हीरा, एकर का भरोसा, चोला माटी के हीरा, एकर का भरोसा, चोला माटी के हीरा। चोला माटी के हीरा। हे भगवान, चोला माटी ए चोला तो माटी के भगवान। एखर का भरोसा, चोला माटी के हीरा। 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 बाबू गो! ये तो हमारा संतोषी का आवाज लगत हे। मोर समधी महाराज कहे रिहिसे, दो चार दिन के बाद में तोर बेटी अउ तोर दमांद ला भेजत हों कहिके। लगथे मोर बेटी ह आगे अइसे लगत हे, जाके देखंव दुवारी पार। संतोषी। हाँ बाबू। कइसे दुवारी पार एके झन तें ह बइठे हस बेटा? त कइसे करंव बाबू? चल आ अंदर पार। दमांद कहाँ संतोषी? कहाँ के दमांद कथस बाबू? दमांद के संग म ना रेंगे बर करम में नइ कमाए हे। अइसे का बोलथस संतोषी? बढ़िया बोलत हंव बाबू। अरे मोर समधी महाराज कहे रहिसे, दू चार दिन ह कटही समधी जी, तोर बेटी अउ तोर दमांद ला भेजत हंव। अउ पता हे, आज चार दिन ला चार साल के बराबर काटे हंव। हाँ बाबू। तो दमांद कहाँ हे बेटा? नइ हे बाबू, मोर ससुर आधा बिचले म राख के चल दिसे बाबू। आधा बिचले म राख के चल दिसे? हाँ बाबू। अइसे झूठ मत बोल संतोषी। मैं झूठ बोल के का करूँ तोर करा बाबू, मैं अइसे झूठ नइ बोलों बाबू। अरे मैं कइसे मान लंव कि मोर समधी महाराज तोला आधा बीच में छोड़ के जाही? हाँ, चल दिस बाबू। साफ कह दिस बाबू के मतलब संतोषी तोर बाप के आगू में सकल दिखाए काबिल नइ होही। हाँ, समधी जी वापस चले गे ना? हाँ। तैं भी वापस चले जा। एकर सेती कि तैं भाग के आए हस, समधी जी तोला अमराय नइ आय रहिसे। नहीं बाबू, मोला उहाँ ए, जइसे आए हस तइसे चले जा। मोला कहि दिस बाबू, हाँ। अगर उहाँ जाए के नाम लेबे बाबू, फांसी डोरी लगा के मर जाहूँ, लेकिन वो घर में नहीं जांव दोबारा। तो जाके मर जा कोनो मेर, लेकिन मइके में नहीं। अइसे? ससुराल में जाके मर। ते मोला मरे ल कहि देस बाबू, जे दिन मोर महतारी के चिता जला रहेस बाबू, वो दिन संतोषी के चिता ला जलाते दिन ला देखे ल नइ मिलतिस। हाँ, मोला पता नइ रहिसे कि तैं अतना बड़ झूठ बोलबे करके। एकर सेती ना, तैं अभी भी वापस चले जा। तो नहीं जांव बाबू मैं यहाँ। तैं अतना बड़ झूठ बोलत हस, नहीं बोलों बाबू, मैं झूठ नहीं बोलों बाबू। मैं यकीन नइ कर सकंव तोर ये बात म, ये अइसे नइ हो सके। मोर समधी महाराज आतिस तोला छोड़े बर मोर घर के दुवारी तक के आतिस। अइसे बाबू, देख तो भगवान, मोर बाप का कहाथे के मतलब बेटी मैं नहीं पतियांव कहाथे। बाबू मुझे अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले, तोरे सिवा कोई नहीं। बाबू तोरे सिवा कोई नहीं। बाबू मुझे अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले, तोरे सिवा कोई नहीं। बाबू तोरे सिवा कोई नहीं, बाबू तोरे सिवा कोई नहीं। आज ये दुनिया में बाबू दाई कहस त बाबू कहस बाबू, चाहे भाई कहस त बहिनी कहस, ये दुनिया में तहीच हस ना। हाँ, मैं रहे हंव, लेकिन तैं अतना बड़ झूठ बोल के भाग के तैं मइके ले हस ना, आज ले मोर लिए तैं मर गे, तोर लिए मैं मर गेंव। नहीं बाबू, अइसे वचन मत दे बाबू। हाँ, तैं अभी भी सोच ले, विचार ले, अभी भी तो ससुराल में चले जा। काबर? बेटी माई के शोभा ससुराल में देथे, दाई ददा घर में शोभा नइ दे। अब अइसे ही बोल के आ रहे हंव, दुख पा चाहे सुख पा, तोर ससुराल में ही तोला काम दिही। भले मर जाबे, लेकिन बाप के दुवारी भाग के मत आबे, कहे रहेंव, तैं वही काम करे हस, हाँ बाबू, माफ नइ कर सकंव। अइसे बाबू, हे भगवान, देख तो मोर बाप ला यकीन दिला त दिला कइसे, लेकिन चार समाज के आगू म कहत हंव, मैं तो कभू झूठ नइ बोलों, अगर झूठ बोलत हंव ना मोर बाप के कसम। नहीं, अरे नहीं पगली, अरे मैं तो तोर परीक्षा लेवत रहेंव संतोषी। आज लेकिन बाप के परीक्षा में ना तैं पास हो गे बेटा। मोर परीक्षा लेथस बाबू, मोर अइसे अभागिन के का परीक्षा लेथस बाबू? आज अइसे भगवान ह कर दे त परीक्षा ले में का हो? लेकिन ये दाई, ये संसार के कोई दाई ददा अपन बेटी के बनौका मत बने, अइसे कोई नइ चाहे बेटा। आज मैं भी ना एखर सेती तोला दो शब्द गाली देंव, ताकि बाप के गाली ले सुन के मोर बेटी अपन घर में वापस चले जाए। मोला शौक नइ हे बेटी तोला गाली दे के, हाँ बाबू। अपन घर ले तोला बाहर करे के। हाँ बाबू। वाह भगवान, आज मोर बेटी के रिश्ता ला जोड़े तहीं अउ मोर बेटी के रिश्ता ला तोड़े तहीं। ये तोर का लीला अपरंपार हे मालिक। बना के क्यों बिगाड़ा रे ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। वो तो सही बात हे बाबू। अरे माटी पथरा के होतिस बेटी, हाँ बाबू। लेखा ला के दे देतेंव। हाँ बाबू। आज साक्षात माँ जगत जननी माँ लक्ष्मी ले बना हे। हाँ बना हे बाबू। लेकिन माटी के तो बना दिही बेटा। हाँ बाबू। लेकिन जब सरग ले पानी ह गिरही ना बेटी, हाँ। तोर बर लइका बनवा के लाए रहेंव ना बेटा, वो जइसे जइसे सरग ले पानी गिरही, वो लइका घुरना चालू हो जाही, त मैं तोर बर कहाँ से लइका ला के देवँव बेटा? सही बात हे बाबू। पापा ला छोड़े कहाँ जाना, पापा ला छोड़े कहाँ, कहाँ तैं जाबे वो बेटी, पापा के लाज बचाना। आहा वो बेटी, पापा के लाज बचाना। बाबू, हमला तो सही बात हे बाबू, बाप बेटी ला मर जाना ठीक हे, लेकिन दुनिया में सकल देखा लेबे। बचाना। संतोषी, आज तो ससुराल के मन तोला छोड़ दिस त छोड़ दिस। हाँ बाबू। अभी बाप के घर अभी जिंदा हे बेटा। हाँ बाबू। आज ले तैं मोर घर में रह बेटा। हाँ बाबू। भगवान के घर देर हे संतोषी, अंधेर नहीं हे। सही बात हे बाबू। चल बेटा। माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर चोला, माटी होही तोर काया रे संगी, माटी होही तोर काया।